सुजीत सनेही जी, आज हम तहार एको गो गाना के जवाब ऐसा ना होई जे ना दे। ठीक बा, तहार एको गो बात ऐसा ना होई जेकर जवाब हम ना दे। आ तू हमरा के मऊ कहले बार तो के नहीं खे जाना, सब केहू जानेला। लेकिन तू तो मरद होके मऊगिरी करता रहा भाई। नाचल जरूरी बा, नाचे खातिर नचनिया बढ़ले बिया तो तहरा गुमटी हिलावल एकदम जरूरी बा का? तहरा देख के घी नावेला। जब हम तहरा नाचत देखिले तो मन करे जब तहरा एथी नोच ली काथी मोच। आ ढेर लवर लवर मत कर, ठीक बा? आ तू जौन मारे के बात कहता रह, तू चिन्हत नहीं खो हमरा, तू हमरा अकेले मारब। हम तो तारा मारे में ना भाई, तू तो असही पिलमरू खानी लागेल मारी। हम तोरा मैं लोग से मरवा देव, ऐसा मरवाएम जे फिर तू मरवावे लायक ना रहब। ठीक बा? अब ल अपन गाना के जवाब। सनोज हो, ध्यान देवे के बात बा। निसार मुंतशिर जी, राउर कलम के जोड़ा नहीं खे। माता रानी करे असही राउर कलम एकदम आग उगलत रहे। एगो औरतिया कहतिया कि ए राजेश, ससुरा के दुख बड़ा भारी हो, पियाया के फरियाद। ससुरा के दुख बड़ा भारी हो, पियाया के फरियाद। ए राजा जी नैहर पहुँचा दो। ए राजा जी नैहर पहुँचा दो। नैहर में रहे नहीं इतना झमेला, ननद तो ननद हई देवरो लरेला। नैहर में रहे नहीं इतना झमेला, ननद तो ननद हई देवरो लरेला। बबुआ के दादी देली गाड़ी हो, तनिया के समझा दो। बबुआ के दादी देली गाड़ी हो, तनिया के समझा दो। ए राजा जी नैहर पहुँचा दो। ए राजा जी नैहर पहुँचा दो। घरबा में छोड़ी गईल बहरी कमाए, सुख होला ससुरा में झूठो कहाए। घरबा में छोड़ी गईल बहरी कमाए, सुख होला ससुरा में झूठो कहाए। रोज रोज के बढ़ गईल मनमा हो, तनी आदत छोड़ाई दो। रोज रोज के बढ़ गईल मनमा हो, तनी आदत छोड़ाई दो। ए राजा जी नैहर पहुँचाई दो। ए राजा जी नैहर पहुँचाई दो। जितना भाव से गौले बानी उतने भाव से गाओ जी। ठीक बा? आ क्वालिटी ढेर मत दिखाओ ब्यास, एकदम ना तो जानते बारा हमरा तू चिन्हत अभी नहीं ख। तू ठीक से चिन्हते नहीं ख ना, चिन्हता तो तू कुछ बोलबे ना कहित। ठीक बा? हलुक हलुक बात मत बोल, तनी ओजन में बोल, कुछ बोल तो ठीक बा? आना तो कुर्सी उलट के आई जे मुँह आवे लागे मारी। तोरा पर हमरा एकदम दिमाग खिसिया गइल बा पूरा एकदम। देखो कितना पसीना देह पर हो गइल बा, तारा देख के खाली टेंशन में हो गइल बानी। तार मुँहे देख के हमरा गुस्सा आवेला।